तोला ददरिया, तोला ददरिया, तोला ददरिया बना के मैं गा लेतेंव, गा लेतेंव, गा लेतेंव वो। मोर सपना के रानी बना लेतेंव वो, मोर जिंदगी के रानी बना लेतेंव वो। वाह, क्या दर्द है। तोला ददरिया, तोला ददरिया हो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं आप मन के कोमल दास साहू, स्वागत है हमर ब्लॉग वीडियो में। अभी हमन हा कार्तिक पूर्णिमा के 3 दिन के लगातार कार्यक्रम में जावत हन। अब एकर हमन हा वीडियो बनाने वाले हन। वीडियो बहुत ही मजेदार और इंटरेस्टिंग है संगवारी हो। हमन आज के वीडियो में हमर लोक रंजनी के पुराना गायक वीरेंद्र सहारे से भी मुलाकात करवाबो और हमर हंसी मजाक ठिठोली तो सब चीज चलते रही। आप बने रहो अंत तक। और बिल्कुल संगवारी हो, निवेदन है, यदि हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक जरूर करो। देखो अब वीडियो ला। आज आ हों कोमल चाचा लेगे बर। रात वैसे हो गे हे, लेकिन अभी जाना जरूरी हे, इस करके ओला अभी लेगे बर आ हों। त हमर कोमल चाचा तैयार होहे कि नहीं होहे, तेला देखथन। कोमल चाचा, चाचा, तैयार हो गेस कि नहीं होस? चल त चल जल्दी से, हमर दर्शक मन ला देख ना थोड़ा सा यहाँ दे। नमस्कार संगवारी हो, मैं जाए बर तैयार हो गया हूँ। कार्यक्रम में भी 3-4 दिन लगातार कार्यक्रम है। और ये बैग में, मोला लेगे बर। ये बैग में का का धरे हस चाचा? मेकअप डब्बा है, कपड़ा लत्ता, साबुन, सोडा, ब्रश। और मोर बखौआ चाचा। चल, धरे हस नहीं? गाड़ी में बैठो, चल। चलो जाबो। त चलो संगवारी हो, अब हमन हर अपन सफर ल दिखाथन आप ला। त लेव संगवारी हो, हमन आ गे हन हमर लोक रंजनी के ऑफिस। ये खड़े हमर स्कॉर्पियो, अउ ये रहे हमर लोक रंजनी के ऑफिस, जिहां रिहर्सल चलत हे। अभी आप मन ला रिहर्सल दिखाथन, अउ कोमल चाचा अउ पापा का करत तेला दिखाथन। कोमल चाचा। अरे आते भाई, मोर साग पान पोलाम भिड़ा दिस यार। पापा। मजा आथे। हमारी सब्जी का तड़का लग गया है और ये गोंदली और मिरी इसमें डलाने वाला है। और इधर ये लड़कियां किस विषय में चर्चा कर रही, समझ से बाहर है, मेरे को समझ में नहीं आ रहा है। सबके आंखें टोनही परतिन कस बरत है। हाँ संगवारी हो, अभी आप देख रहे थे, अरे सिंपल भले चल। हाँ, बैठ जाए कर पीछे। मत। देखे बर नैना में क्रांति भैया बाद में ना सोनू सिखावत हे किस प्रकार से डांस करना है ऐसे करके। बोल, बोल ना। क्या है, सोनू भविष्य का क्रांति बसु है ना, इसलिए। इसे करत गेस, गेस। अगर इसे नहीं आते ना, इसे नहीं, ये सिंपल है, ये सिंपल है। और ते करता सुना। कछुआ चाल। अगर मान लो जॉगिंग होथे ना, ला, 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 वो सिंपल ऐसे चलता ना, कोई दिक्कत नहीं है। हाँ, चल तो सोनू करके देखा। चेहरा में भी। एक असन नहीं रे। आप लोग क्या कहना चाहते हैं? अरे, क्या ये सोनू भविष्य का क्रांति बसु बन सकेगा? नहीं लगे? देखते हैं। हैं? देखते हैं। तुमन, हमारे दर्शक लोग बताएंगे। आप दर्शकों, आप लोगों को कमेंट कैसे लगता तोला? जो, जो। हाँ, हाँ, पूरा। तो जो हमारे व्यूअर्स हैं, वो लोग बताएंगे, क्या ये सोनू, ये जो दिख रहा है फाफा टाइप का टूरा, क्या ये भविष्य क्रांति बसु बनेगा? वैसे लड़का बहुत अच्छा नाचता है, डांस वांस अच्छा करता है, लेकिन बेचारा का शरीर नहीं है, उसको थोड़ा सा खवाना पियाना पड़ेगा दबा के। हाँ, वो स्टेप लगा करके बता जी, बोलो जी। ये हरे छुरिया हमर लोक रंजनी भवन के ऑफिस। यहाँ हमन हा सब तैयार होथन, यहीं से ही हमन निकलथन। ये हमर ऑफिस। और यहाँ देखो, यहाँ एक लड़की जो है पूरा कपड़ा लत्ता काचने में भिड़ी हुई है। एकता, एकता नाम है लइका के। अभी सुबह के मौसम हरे, मतलब सुबह सुबह हरे, अभी कोई कलाकार मन अभी नहीं आए, हमी मन बस आहा रात कुन के आगे हन ते। तैयारी वैयारी चलत है जाए के। अभी इधर नवा नवा बना हन दे, नया वाले जुग्गू जुगुड़ कतेला, राउत वाले जुग्गू जुगुड़। नया छत्ता भी है। कहाँ? नवा नवा छत्ता ले करिया वाले। दशरथ भैया हा कार्यक्रम में नहीं जाओं कहिके दे, घर में आ गए, हाथ बूता करत है। अब ये अन्नू दीदी घलो पाछू कोती लुकावत है, देखो, ये मतलब मैं लेगे बर तिलई रवार आहों मैं हा। देखो, छुरिया ऑफिस से तिलई रवार आहों मैं हा, एखर सन, का कहते, हेमंत भाई, का नाम है तोर जी? खिलेन भाई सन, पप्पू भाई सन। अब ये दशरथ भैया बेचारा अपन धान मन ला कोठी में खुसेरत हे। ये है तिलई रवार के गौटिया के गोदाम। अब ये अन्नू दीदी हा देखो बनिहारिन के वेशभूषा में। अब ये देखो गोदाम। बताइए दशरथ भैया, गोदाम के बारे में बताओ कुछ। काला बताऊँ, ये धान ला देखा था। ये पूरा धान के कट्टा गोंजा है। त ते अति जाने नहाए नहीं हा, सब गाड़ी बस सब तैयार हो गए, तो क्या तमाशा है बताइए आप। देखा था भाई, दमरा था। लस पर गए काली दू ट्रैक्टर लवसाहन। हाँ। आज एक ट्रैक्टर में आधा वहाँ पड़की घलो के यार, वहाँ कबूतर है। बिक्कट अकन है। कच कच ले। तो चल, तो जल्दी से नहा खोर के तैयार हो, फिर निकलथन। ये तिलई रवार में आगे है ना, ये दशरथ निर्मलकर के घर हरे, लोक रजनी के महान कॉमेडियन के घर में घुसत हों मैं हा। अउ को ये दे दशरथ भैया देखो खाना खाए बैठे हुए है। अब का साग खात हस गा? रमकलिया सन भिंडी। अरे रमकलिया के साथ में भिंडी है क्या? अच्छा। फिर जर गए सारे भिंडी हा। हाँ, हाँ। रमकलिया, रमकलिया। ये हरे हमारे दशरथ भैया के घर। देखो कलाकार मन के घर इसने रहता है। अब ये जो दिखत ना वो टीवी नो है, वो टीभा है। और ये दीदी कहाँ है दशरथ भैया, नहीं दिखे? अरे वो नहीं जान सके, एकदम बिजी है यार। हाँ? एकदम बिजी है वो। का चीज में? धान ओसात ना। अच्छा हाँ, अभी काम कम एक दिन ता दीदी ल बुलाना, दीदी। वही ओसात हे अब धान ला। वही ओसात हे का? हाँ। अभी घर में नहीं है का? हाँ। कहाँ गिसे? कौन जान? ये तिलई रवार आगे संगवारी हो, अभी तुमन ला मैं हा लोक रंजनी के गायक बीरेन सहारे के घर ला दिखाने वाला हूँ। ये हरे बीरेन सहारे के घर, ये वाले हरे का? अच्छा हाँ, ये हरे बीरेन सहारे के घर। देखथन घर में हावे त नहीं ते, ये ओखर गाड़ी हरे। नमस्कार, ये देखो हमार बीरेन भैया, आज बीरेन भैया से मिले बर आहन, पाँव पर दो भैया। खुश रहे, खुश रहे। और सब बढ़िया भैया? हाँ। कहाँ जात हस आज? प्रोग्राम में जात हन। अरे कहाँ वाले में जात हस? सुर संध्या। अरे वाह, कहाँ लगे है? आज दल्लीराजहरा। हमार संगवारी मन बड़ दिन के कहा रहिसे कि वीडियो में बीरेन सहारे ल दिखा दे कहिके। बड़ याद करथे तोला। त आज इधर हमन बीरेन सहारे घर में आहन, ये बीरेन सहारे के घर हरे। अरे दादा रे, ये हरे का कमलेश्वरी? जितेश्वरी? हाँ, जितेश्वरी। अरे दादा रे, बड़ दिन में दिखे, ये लोग बहुत पुराना कलाकार हरे, बहुत पहले आते थे जितेश्वरी है। ये बीरेन सहारे के घर हरे। देखो, लोक रजनी के जो एक समय के बहुत बहुत प्रसिद्ध गायक हरे लोक रजनी के। फटाका है, पर फटाका हो। हाँ, अब ये तिलई रवार के दो हीरा एक साथ एक एक कैमरा में दिखत हे दे। खुश रहो। दशरथ निर्मलकर अउ बीरेन सहारे। ये बीरेन सहारे भैया, एक आध ठन गीत गुनगुना दे, तोला ददरिया वाले एक बार गुनगुना देना। एक बार गुनगुना देना भैया, तोला ददरिया वाले मन रखे बा। गुटखा थूक, गुटखा थूक ना। लेकिन गुटखा थूक तब मैं पूछ कर। अभी वैसे? मैं हा दशरथ भैया एक्चुअल में लेगे बर हों गा, ये हा। त चल बीरेन भैया से मिले थे, चल एक ठन एक बार गा दे भैया वाला। तोला ददरिया, तोला ददरिया, तोला ददरिया बना के मैं गा लेतेंव, गा लेतेंव, गा लेतेंव वो। मोर सपना के रानी बना लेतेंव वो, मोर जिंदगी के रानी बना लेतेंव वो। वाह, क्या दर्द है। ददरिया, तोला ददरिया हो। ठीक है। हाँ। अउ एकर जो माता जी दिखत रहिस ना, वो हा बीरेन सहारे जी की मम्मी हरे। कहाँ दाई? कहाँ चल दिस? हाँ, ये हा बीरेन सहारे के मम्मी हरे, माता जी हरे। हमन अब निकलत हन, जात हन, हमन कार्यक्रम में जाना, लेट होथे, कुछ संदेश देबे हमर अउ टीम के कलाकार मन ला? हाँ, लोक रंजनी मन ला, सबो को ला मोर तरफ से नमस्कार। जय जोहार। अउ बड़ा सुखा गे प्रीत, एकदम मोटी कटी हे, एकदम सुखा गे। अभी आऊंगी ना, अभी और तबीयत। चल भैया, हमन निकलत हन। हाँ, चलो। ठीक है, जय जोहार बता दे सब। हाँ, भविष्य में कभू आहू भैया हमर लोक रजनी में। हाँ, हाँ। चलो, चलो संगवारी हो, हमन निकलत हन, हमन लेट होत हे। आ गे हन हमन, हाँ, ऑफिस में दशरथ भैया लाड रहे ना भैया, यार, ये कर। चलो, चलो, लेट होत हे। गुरुदेव प्रणाम, गुरुदेव। जय हो। मस्त रहो, सब मस्त, मस्त, मस्त रहो। तो लगभग, लगभग पूरा तैयारी पूरा तैयारी हो चुके हैं। हम आ गए हैं भैया, ये दे अब बिल्कुल जांच के तैयारी चलत हे। हमर गुरुदेव मन साय बंदगी, गुरुदेव साय बंदगी, पप्पू भैया साय बंदगी, जय जोहार। तो मन जय जोहार, साय बंदगी, जय जोहार, जय जोहार। ये देखो टूरी वाला, देखो ये पुंदरी वाले टूरी, एक से एक टूरी। देखो हमर आके भैया, तुम्हारे गांव के भीला बाजार में एक से एक, एक आइटम। ओ my God, पुरुषोत्तम। अब वो कोन हरे भाई, नया वाले हैं? अरे डिम्पल, अरे तुम पहचान में नहीं आ रहे हो डिम्पल। अबे कजरेली नैना वाली। मोला कोई देखो। अब ये देखो स्वीटी, स्वीट हार्ट है वो। ये दुर्गा माता है। ये मन नवा माता हरे, ये बसंती माता हरे। अभी दशरथ ल मैं लेके गे रहेंव, तुमन नहीं पतियाहू, मोला भारा डोहारिस हे मना। अब धानो सा कहा तुम्हें। अब देखो, बता मत पड़े बोला, कैसे भैया? मोला धानो सा बर बोल दिस। तोला? धानो सा हूँ मैं। नाइंसाफी है तो। हाँ, तो अभी ये तो निकलने वाला हन भैया, हमर सज गे पूरा रथ है, गरीब रथ है। अभी पूजा पाठ होही, तहन निकलने वाला हन। अब हमन आ गए हन तामेश मानिकपुरी लेगे बर। ये तामेश मानिकपुरी के घर हरे। अउ ये देखो, हमर लोक रजनी बहुत पुराना गायिका नीतू पटेल। हाँ, बहुत पुराना, सबसे शुरुआती गायिका नीतू पटेल। अउ एकर स्वीट सा बच्चा, का नाम है बाबू तोर? का नाम है? हाँ, नहीं बता दे। चल, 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 तामेश, चल, लेट होत हे। लगभग, लगभग हमर सब्बो कलाकार मन पहुंच गए हे। ये दे नवा लइका मन घलोक आ गए हे। ये दे, अबे, ए मोहित मित्र के भी आगमन हो चुके हे। भागवत भी नहीं आ रहिस हे, भागवत भी आ गए हे। ये सब, ये पेटी मास्टर, विंजो मास्टर सब आ गए हे। वैभव पटेल कहाँ है भाई? ये वैभव पटेल भी आ चुके हैं, पेड़ वाले भी आ चुके हैं। अब बच गए हमर